सुनो बाबा जेकर पूजवा कइलो हजीत बबुआ ओहो विकलांग के हवे सूरदास दोनों आके आनहर हवे के बा उनकर पद ना पढ़ले होई किताब में गणेश जी विकलांग हवे बाबूजी मुड़ी काट लेले मुड़ी कट के उड़ गइल अलग लोक में चल गइल हाथी के मुड़ी कटाइल आ जोड़ाइल तो पूजा तो होता के ना होता जी ये चित्र के ना चरित्र के पूजा होला चित्र तो आस्था के केंद्र हो बना के मूर्ति प्राण प्रतिष्ठा कर दिया हो जाएगा पर शांति मिलेला ये मन के कि हम मंदिर में आइल बनी निमन स्वभाव हो जाला चरित्रवान के पूजा होला चरित्रवान जी बा ज्ञानवान बा गुणवान बा पुराण में ओकर चरित्र पढ़ के अनुमान को के बनाओ जाला कि हमर कन्हैया जी मोर के पांख लगावो सावर रहले होला नु जे हनुमान जी पूजा तरका है चरित्रवान बड़े तब नु आसाराम बापू के 2 करोड़ चेला रोललो कबले पूजा भइल भगवान नहीं और कबले जले चरित्रवान रोले है जब पता लगल कि दादा तो बहुत बेलूरा बा बहुत मंदिर में से उनकर जितना टांगर है घर द्वार में मंदिर नियर बना बना के फोटो लोग फाड़ दी वाला सिपाही लोग हिसिया के जाने की ले जाके जेल में डाल दी 1 महीना पहले तबीयत खराब हो रहा उनकर डॉक्टर साहब को बुखार चेक कर रहे कहले कि नर्स जाकर बुखार चेक करो तो नर्स हाथ जोड़ दे कहले कि मलिकार नौकरी रही चाहे जाई अकेले हम नहीं जा सकते सॉरी हम अकेले नहीं जा सकत बिना 2-4 गो बॉडीगार्ड के कृपा सिंधु एकदम मंगल के दाता कृपा सिंधु एकदम मंगल के दाता तो पानी बाबा भाग के विधाता तो पानी बाबा भाग के विधाता रौरे कृपा से